बहरा तू जाय सैया छोड़ के, बहरा तू जाय सैया छोड़ के, कैसे घर में रहबै सैया मजा न अइतै जाड़ा में, कैसे घर में रहबै सैया मजा न अइतै जाड़ा में। बहरा तू जाय सैया छोड़ के, बहरा तू जाय सैया छोड़ के, कैसे घर में सैया मजा न अइतै जाड़ा में, कैसे घर में रहबै सैया मजा न अइतै जाड़ा में। हम नहीं हार भागी, चरली जवनिया में लागै छै आगी, मन करे छै कि हम नहीं हार भागी। बुझना बात के इशारा हो, बुझना बात के इशारा हो, कैसे घर में रहबै सैया मजा न अइतै जाड़ा में, कैसे घर में रहबै सैया मजा न अइतै जाड़ा में। हमरा तू याद करिहा अकेला में, हमरा तू याद करिहा अकेला में, कैसे घर में रहबै सैया मजा न अइतै जाड़ा में, कैसे घर में रहबै सैया मजा न अइतै जाड़ा में। छोड़ के चल गइले दूर हो, कैसे के कहिए राकेश दिलवा के दुख हो, कार्तिक दीवाना छोड़ के चल गइले दूर हो। श्री राम गइले ओकरा संग हो, श्री राम गइले ओकरा संग हो, जल्दी चल अइहा ये सैया मजा न लगै छै घरा में, अब कैसे के हम रहबै सैया मजा न आबै छै जाड़ा में। बहरा तू जाय सैया छोड़ के, बहरा तू जाय सैया छोड़ के, कैसे घर में रहबै सैया मजा न अइतै जाड़ा में, कैसे घर में रहबै सैया मजा न अइतै जाड़ा में। स्टूडियो अमरपुर।